जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग वीडियो में। आज मैं बनात हों आलू के पराठा। अब देखो, ये आटा रखे हों, आटा में थोड़ा सा हल्दी डालत हों संगवारी हो, अउ ये थोड़ा सा नमक डालना हे ओमा। हल्दी अउ नमक डाल के अच्छा से फिर पानी डाल डाल के ओला अच्छा नरम सानना हे संगवारी हो। आप मन बताओ कइसे बनाथो आलू के पराठा। मैं तो अइसने बनाथों संगवारी हो आलू के पराठा। देखो, सब आटा ला अच्छा से गूँथ लेथों नरम। ये दे नरम गूँथ के तैयार कर डाले हों मैं हा। अब एला हमन ह रख देबो 15 मिनट थोड़ा रेस्ट में, ताकि अउ अच्छा से फूल जाए आटा ह। अब हमन मसाला तैयार करथन आलू के। फोरन डाले बर मेहा तेज पत्ता रखे हों, सूखा लाल मिर्च रखे हों, जीरा, सरसों, अजवाइन। अउ ये देखो, आलू ल उबाल के मैं अच्छा से मसल के रखे हों। वो तो मटर आलू उसके सब्जी बनहूँ तेखर ए संगवारी हो। तेल ह गरम हो गए हे कढ़ाई में। अब चलो डालथन हमन, पहली तेज पत्ता ला डाल देथन संगवारी हो, ओकर बाद फिर लाल मिर्च, जीरा, सरसों, अजवाइन के फोरन दे देथन हमन ह। ये सब फोरन वोरन अच्छा भुंजा जही ना, ओखर बाद फिर प्याज ला डालबो संगवारी हो। अउ प्याज ला ऐसे भूंजना हे, बस ओखर थोड़ा सा कलर बस चेंज करना हे, ज़्यादा नहीं भूंजना हे ओला। अच्छा से भूंज लेथन संगवारी हो प्याज ला हमन ह, ताकि ओखर कच्चापन हट जाए। अउ ये अदरक अउ लहसुन हरे, ओला थोड़ा दरदरा कुचरे हों संगवारी हो, ओला डालना हे। फिर ओला भी डाल के अच्छा से भूंज लेना हे। अच्छा से भूंजे के बाद संगवारी हो, हमन अब एमा डालबो मसाला। मसाला में देखो हल्दी, ओखर बाद फिर मिर्ची डालना हे संगवारी हो। मिर्ची डाल दे हों, अउ फिर नमक डालबो संगवारी हो हमन ह। ये सब ला अच्छा से भूंज लेना हे नमक वमक डाल के। फिर अच्छा से चम्मच चला के भूंजना हे संगवारी हो, मसाला अच्छा भुंजा जाए। फिर ओकर बाद आलू ला डाल देना हे ओमा। आलू डाले के बाद फिर हमन अच्छा से ओला भूंजबो मसल मसल के। अउ रखाए रहिस ना, थोड़ा कड़ा हो गए हे दे। अच्छा से मिक्स करके ओला भूंजना हे संगवारी हो, मसल के जो ढींडा होही ना, अच्छा से जो। फिर ओकर बाद धनिया डालना हे संगवारी हो, धनिया डाल के भी अच्छा से ओला मिला के मिक्स भूंज लेना हे। ओकर बाद गैस बंद कर देथन संगवारी हो। ओकर बाद हो गे तैयार मसाला। अब जो आटा साने रहेन ओकर हमन ह लोई बना लेथन, छोटे-छोटे लोई बनाथन। ओकर बाद लोई बनाए के बाद तो संगवारी हो, एदे अइसने गड्ढा करके ओला कटोरी के शेप देना हे, ताकि वो हमन ओमा आलू के मसाला जो हे बनाए हन ओला भरन। अच्छा से भर के ओला फिर अच्छा से जतना ओमा भराए भरना हे संगवारी हो। फिर ओकर बाद एदे से मुँह ओखर पूरा पैक करना हे, ऊपर के आटा ला इसे पूरा घुमा घुमा के ओला पैक करना हे, कटोरी के अंदर भर देना हे ओला। जो कटोरी शेप में दे रहेन ना, तेने में भरना हे ओला। फिर ओकर पूरा पैक कर देना हे। ओकर बाद एदे मस्त बेलना हे रोटी जैसे, ज़्यादा पतला नहीं बेलना हे ओला, मीडियम ही बेलना हे। रोटी बनाथन ना, वो थोड़ा पतला रहिथे, तो ये पराठा ला थोड़ा सा मोटा रखना हे ओखर से। देखो, तवा भी गरम हो गए हे, तेल डाल के अब एला मेहा अच्छा से सेक देथों संगवारी हो। बहुत सारा रोटी हे, तेकर सेती तुमन ला आधा ल दिखाए हों। बस तो सेकना हे संगवारी हो, मस्त अच्छा तेल डाल डाल के सेकना हे एला। ऊपर से पूरा अच्छा से तेल लगा देना हे। पूरा तरफ चारों साइड पूरा तेल लगाना हे संगवारी हो। फिर ओकर बाद पलट के ओला सेकना हे। पलटे के बाद भी तेल डालना हे संगवारी हो ओमा। मस्त दबा दबा के सेकना हे चारों मुड़ा ला। अउ मस्त फूलही संगवारी हो, तुंहर मन के पराठा हे, इसने दबाहू तहन अच्छा से सेक लेना हे संगवारी हो। ये दे मस्त फूलत हे हमर पराठा ह, आलू के पराठा मस्त अच्छा से लाल लाल इसने सेकना हे संगवारी हो, पलटा पलटा के। मैं ह अपन जल्दी जल्दी करत हव संगवारी हो। ये दूसरा नंबर के पराठा देखो कइसे सेकना हे, तुमन ला बतावत हव मैं ह। इसने तेल लगा लगा के ही सेकना हे अउ धीमी आंच में सेकना हे अच्छा से ओला, ताकि अंदर बाहर सब सेका जाए अच्छा से। देखो कइसे इसने फूलना भी चाहिए संगवारी हो पराठा ह, तब फिर मजा आथे खाए में। सब आप मन ला कइसे लगिस संगवारी हो ये आलू के पराठा रेसिपी, मोला कमेंट में जरूर बताहू। जय जोहार।